सतनामी समाज के फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास फिल्म के देख के छत्तीसगढ़ के सीएम विष्णुदेव साय ह टैक्स फ्री करे के बात काबर करत हे, जबकि टैक्स फ्री के जगह में बिजली बिल ला फ्री कर देतिस त बने असन पुण्य कमा लेतिस। आखिर साय साय सरकार अपन राज्य सत्ता ला संभाले के बजाय ओहर फिल्म देखे बर काबर पहुंचिस हवे? बलिदानी राजा गुरु बालक दास ए फिल्म हर काफी जबरदस्त चलत हे सिनेमा घर में, ऐसे बताए जात हे। अउ ए फिल्म के छत्तीसगढ़ का सीएम, मंत्री सबो झन काबर देखे बर पहुंचत हे? छत्तीसगढ़ राज्य के पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह और विष्णुदेव साय सीएम और एकर साथ साथ दो ठन मंत्री मन अनुज शर्मा और खुशवंत साहब एमन साथ में नजर आइन हवे। अउ ए फिल्म के बारे में ऐसे का बात ला जाहिर करत हे? साय साय सरकार के आंय बांय करे के वजह से हमर छत्तीसगढ़ के जनता पब्लिक मन भड़क चुकिन हवे अउ ऊपर से एहर फिल्म देखे बर जावत हे। तो जानो अपन पूरा बात, आखिर का सच्चाई हवे? मंत्रिमंडल मन अपन मन से आइन हे या फिर जबरदस्ती बुलाए गए हे? बलिदानी राजा ए फिल्म के नाम हवे, लेकिन एकर जीवनी कथा ऊपर ए फिल्म के तैयार करे गए हे। जनता पब्लिक मन रिव्यू के दौरान भी बहुत कुछ कहत रहिन कि ए फिल्म हर समाज के लिए प्रेरणादायक है, सबो झन के देखना चाहिए। लेकिन अगर मैं सच कहूं तो बलिदानी राजा गुरु बालक दास ए फिल्म के ट्रेलर ही मोके पसंद नहीं आइस, तो कहां से मैं फिल्म देखे बर जाऊं? वहीं हमन देखत हन पब्लिक रिव्यू में जबरान के मस्त है फिल्म, मस्त है, एकदम जबरदस्त है, एक नंबर है। मानत हूं, सतनामी समाज बर एहर प्रेरणादायक फिल्म है। काबर कि अगर हम बात करबो तो हर व्यक्ति के माइंडसेट अलग-अलग है, ओमन के कुछ और देखना है, ओमन के कुछ और देखना है, तो हमन कुछ कह नहीं सकत हन। खैर, जेमन फिल्म देखे बर गइन हे, ओमन रिव्यू के दौरान बहुत अच्छा रिव्यू देहत हे, तो आप मन भी बिल्कुल जाके देख सकत हो। चला, एक वक्त के लिए मान लेथन हमन बलिदानी राजा गुरु बालक दास, ए फिल्म काफी जबरदस्त हो सकत हे, हो सकत हे नहीं, होही भी। लेकिन मोके ये समझ में नहीं आवत हे, हमर छत्तीसगढ़ के सरकार जे सीएम है विष्णुदेव साय साय, ओहर अपन राज्य सत्ता ला संभाले के बजाय ओहर फिल्म देखे बर काबर गे हे? का आप मन के लागथे विष्णुदेव साय साय अपन मन से फिल्म देखे बर गइस होही या फिर ओके जबरदस्ती बुलाए गे हे या फिर कोनो इनविटेशन गइस होही? का आप मन के लगथे हमर छत्तीसगढ़ के सीएम विष्णुदेव साय साय अपन मन से फिल्म देखे बर गइस होही? मोके ये बात समझ में नहीं आवत हे, एक झन जातिस तो समझ में आतिस। ओमन तो सलाह होके दो चार झन मंत्रिमंडल मन गइन हे, यानी कहे जाए तो हमर पूर्व जे सीएम रह चुकिस हे डॉक्टर रमन सिंह, ओ भी नजर आवत हे एकर साथ में, विष्णुदेव साय साय। अउ एकर साथ साथ हमर सीजी फिल्म के स्टार रहिस, जे अब तक वो नेता बन चुकिस हवे, अनुज शर्मा। अउ एकर साथ साथ खुशवंत साहब भी नजर आवत हे। तो एमन जौन कुछ बोलत हे वीडियो के अंदर मा, आप मन के भी दिखाहूं। और एमन ए फिल्म के बारे में ऐसे काबर तारीफ करत हे, देख के तो ऐसे लगथे कि एमन जबरान के बोलत हे, मोके नहीं लगथे कि एमन अपन मन से बोलत होही। वीर बलिदानी गुरु बालक दास जी पे आधारित ये फिल्म समाज को प्रेरणा देने वाली फिल्म है और किस तरह से उनका जीवन रहा, इस दृष्टिकोण से इस फिल्म को बनाया गया है और बहुत सारे लोगों को इस फिल्म को देखने से प्रेरणा मिलेगी। और छत्तीसगढ़ के ऐसे संत महापुरुषों पे इस तरह की फिल्में बननी चाहिए, भविष्य में भी बननी चाहिए, ये मैं कहना चाहूँगा। और ऐसे बहुत सारी फिल्में छत्तीसगढ़ में और बन सकती हैं ऐसे विषयों पर। फिल्म का भी आधा हिस्सा ही देखा है, मगर बहुत ही शानदार। गुरु बालदास जी के बचपना से लेकर उनके किए गए काम और सबसे महत्वपूर्ण विषय, उस समय के अंग्रेज़ों के राज, फिर मराठाओं के राज के दौर में किसानों का जो शोषण हो रहा था, उसके खिलाफ आवाज़ उठाने वाले, ईसाई मिशनरियों के धर्मांतरण के खिलाफ खुली जंग करने वाले और सीधा सीधा अंग्रेज़ों को बता देना कि धर्मांतरण न सतनामी समाज में होगा, न अन्य समाज में। आज हम लोगों ने राजा गुरु बालक दास मूवी देखी, बहुत अच्छी बनी है और इसके लिए जो निर्माता हैं जे.आर. सोनी, उनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं। इसमें राजा गुरु बालक दास जी की जीवनी और शहीद वीर नारायण सिंह जी की जीवनी दिखाया गया है। दोनों में अच्छी मित्रता थी और दोनों ने अन्याय के प्रति लड़ाई लड़ी है। अंग्रेज़ों और जो उस समय जो व्यवस्था गलत थी, उसके खिलाफ में लड़ाई लड़ी है। बहुत ही प्रेरणास्पद ये मूवी है और काफ़ी इससे प्रेरणा मिली है। समाज के लोग टैक्स फ्री की मांग की। हाँ, हम इसको टैक्स फ्री की घोषणा करते हैं। बहुत अच्छी एक्टिंग है, माननीय मंत्री जी की एक्टिंग बहुत अच्छी है। चला, हमन मान लेथन बलिदानी राजा गुरु बालक दास ए फिल्म के देख के बहुत अच्छा लगिस होही, लेकिन विष्णुदेव साय साय कर बात हर एक ठन मोके हजम नहीं होवत हे। ओहर ए फिल्म बर टैक्स फ्री करे के बात करत हे और अपन छत्तीसगढ़ के फिल्म बर टैक्स फ्री करे के बात करत हवे। लेकिन वही देखे जाए तो हमर बर ओहर बिजली बिल फ्री कर देतिस पूरा छत्तीसगढ़ राज्य बर। हमर राज्य के बहुत झन जनता पब्लिक मन खुश भी होतिन अउ ओके बददुआ दे कर जगह में दुआ भी देतिन। अगर हमन ए बारी कर बात करबो तो ये बात ल बताए के जरूरत नहीं है, काबर कि आज के डेट में सबो झन, सबो लोगन मन इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यूज करथे। हालांकि कह सकत हन छउआ लइका पिचका से लेकर पूरा बुढ़िया बुढ़ऊ तक यूज करथे मोबाइल। अउ ये बात ह सबो झन के पता है, सबो लोगन मन माई पिल्ला छउआ लिचका पिचका, मतलब जो भी कह सकन, ओमन बर सबो झन के पता है। आज के डेट में हर कोई यूज करथे social media, Instagram, YouTube, Facebook, हर कोई यूज करथे। वो सबो झन के पता है कि अभी हमर छत्तीसगढ़ राज्य में का चलत हे। बिजली बिल में तेजी से बढ़ोतरी होइस, जेकर सेती बहुत झन जनता पब्लिक मन आंदोलन करिन, विरोध करिन। और वैसे अउ अन्य कई ठन सरकारी कार्य है जेमे घोटाला होवत हे और विष्णुदेव सरकार के हाय हाय होवत हे। तो साय साय सरकार से मैं अनुरोध करहूँ, आप मन फिल्म देखे से अच्छा है कि आप मन अपन सत्ता में बैठ के हमर जैसे मध्यवर्गीय किसान मन के या फिर हमर छत्तीसगढ़ राज्य के हर जिला के छोटे-छोटे गांव में, मतलब जे ग्रामीण क्षेत्र में आथे, ऐसे गांव मन के ध्यान दे देह करो। वहाँ के रोड अच्छा नहीं है, बहुत चीज के समस्या होवत है, तो वो सब चीज ला आप मन ध्यान दे देव। का आप मन फिल्म के चक्कर में लगे हो? केवल वहाँ डायरेक्टर, प्रोड्यूसर ओमन के फायदा होही, अउ यह सतनामी समाज बर खास तौर पर बनाए गए हे ये फिल्म के, तो आप मन अच्छा होही कि आप मन छत्तीसगढ़ राज्य के जनता पब्लिक मन के, ओमन के खुशी बर काम करो, ओमन के हक बर काम करो। एमा हमर छत्तीसगढ़ के सबो जनता मन ला कोनो फायदा होए वाला नहीं है। आप मन ऐसन काम करो जे हमर राज्य के सबो जनता मन ला काम आए अउ सबो झन के फायदा हो सके, ऐसन चीज में आप मन काम करो। जैसे कि हाल ही में मैं कहना चाहूँ, बिजली बिल के भर भर के आवत है बिल, तो भाई एमे तो हमन आंदोलन करबेच करब, विरोध करबेच करब कि खास तौर पर शहरी क्षेत्र के ना ध्यान देते हुए ग्रामीण क्षेत्र के भी थोड़ा बहुत ध्यान दे देहे करो, काबर कि ग्रामीण क्षेत्र के लोगन मन के बहुत कुछ के समस्या होथे। यहाँ तक कि ग्रामीण क्षेत्र के जे आदिवासी लोगन मन होथे, ओमन के आवाज भी आप मन तक नहीं पहुंच पाथे। मैं ये नहीं कहत हूँ कि आप मन शहरी क्षेत्र ला ध्यान मत देवव, काबर कि शहरी क्षेत्र में तुरंत विरोध होथे, तुरंत आंदोलन होथे, तो तुरंत आप मन के पास बात पहुंच जाथे। लेकिन अगर वही मैं बात करूँ तो हमर जैसे ग्रामीण क्षेत्र में रहइया आदिवासी लोगन मन या फिर पब्लिक जनता मन जितना है, ओमन के बात हर आप मन के पास नहीं पहुंच पाथे। खैर, एकर से ज्यादा और कुछ नहीं बोलना चाहूँ, लेकिन मैं एक बात ला जनता मन के बीच में रखना चाहत हूँ। अगर आप मन चैनल में नवा नवा आए हो तो सब्सक्राइब कर लेवव। छत्तीसगढ़ राज्य अथवा हर जिला हर कोना के सही सही खबर के ठिकाना मिलते रहे चैनल में, तो अभी सब्सक्राइब कर लेवव। अभी वीडियो ला दबा के शेयर करके थोड़कुन कष्ट कर देहू, तो बहुत जल्द मिलबो हमन एगो नवा खबर के साथ में। तब तक के लिए अलविदा करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।